जय जोहार संगवारी हो, कैसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त आज सबले पहली तो चिंटू के मामा मामी मन ला पहली सालगिरह के बहुत बहुत मुबारक हो, बधाई हो। त अभी मैं चिंटू ला दवाई पियाहूँ। मौसम जब भी बदलथे ना, तब एकर तबीयत थोड़ा से खराब हो जाथे। अभी एला सर्दी खांसी हे, बुखार भी आ गे रहिसे, त अभी दवाई पियात रहे त मतलब दवाई पीस त सूजी लगिस, त एकर तबीयत अभी ठीक हे, बाकी सर्दी अभी हवच हे। त एला मैं पहिना देथंव स्वेटर, अउ एला दवाई पिया देथंव, अउ मंगसा घलक बहुत आ गे हे, त एला जल्दी से पहली दवाई पिया देथंव, फिर एला बाहिर में थोड़ा से निकालहूँ। त चला, थोड़ा देरी बाद आप मन से बात करत हूँ। लाइट गोल हो गे हे, अभी स्वेटर ठीक से नहीं पहिना हे। त हमन बाहिर निकल गए हन, अभी दवाई नहीं पिए चिंटू ह, एती खाना बनत हे। कैसे दिखा तुम? मोर मोबाइल ह अभी पता नहीं एकर सेटिंग थोड़ा सा खराब हो गे हे। हाय। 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 टाटा, टाटा। कैसे रिसायस बेटा? पापा। चिंटू ला आज नया कपड़ा पहिनाए हंव, ए दे। गाजरी कलर के, मोला बहुत पसंद हे ये वाला रंग ह। संगवारी मन ला पकड़ दे बेटू। अपा दे दे। आगी तापत। चुरकी रखे करो। कैसे भांचा? एला लगाया भैया, तुम लगे लुका वही डाले। हाँ। हैप्पी बर्थडे। पर ले सीधा एकदम लाइट वाइट देखावा तो फिर लाइट सब ढारे लाइट, लाइट जला दो भाई। केक काटही ना, तब तक टाइम बस ताली बजा के शादी की बहुत बहुत बधाई, बस इसे बोलना है ना। हैप्पी बर्थडे मत कीजिए। Happy birthday to शादी के सालगिरह मुबारक हो। चुपचाप तुमन बैठा नहीं। चार झन ला देखते तो भले। शादी की सालगिरह का बहुत बहुत बधाई हो। मोबाइल में मोती दिखे। रुकेगा? अब एक दूसर दोनों झन हाथ ला पकड़ ला। हाँ, अब काट। फोटो खींच ला। एक सेकंड रुक बे, एक सेकंड। तो ताली बजा दे। प्यार है, हाथ मिलाना है, तेन हाथ मिलाओ, जिला। फिर वही। खा, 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 खा। राहुल, कहाँ चल दिस? ए ले, अब शूटिंग कर रहे बेटी, खेलता है। कांग्रेस। एक साथ बैठ के बढ़िया खाना पीना घला खाना। हाँ, सुर सुर मुहा है तहाँ कल। सुर सुर हुआ। ए, ए, राहुल, ए, हमार तेल। अरे, रे, चिंटू तो भुला गया। ले, ले तो खींच। सुन ना, एक काम कर ना बेटा, ओला अभी ना वो टेबल ऊपर रख दे, बोला। फोटो कामा खींचा, वीडियो होथे भाई। फोटो खींचा ना तो। वो सही, अपनों की। ए दादा दे कैसे खड़े हे, भुला दे। ए गुरु। खिंचात दे मैं हे तिल देखा रबी एखर में। रे, भात साग सब ला रे, वीडियो बनात हते नहीं। आज हमर भैया भाभी के शादी के सालगिरह हे, त सोंदल बोंदल बने हे। हम मुर्गा ल सोंदल बोंदल कहिथन। खुशबू मस्त मारत हे। ये भात, ये हमारा चूल्हा, ये हमारे कुक, ये हमारे बड़े अम्मा, बड़े बाबू। ए कटरीना, ले खा, खा, खा। खा, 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 मोला कुछ नहीं खा। अरे हमारे दो मित्र बहुत जल्दी आ रहे हैं, आँख जल रहा है इनका। लाइन से बैठा। हाँ। बहुत जल्दी आए भाई साहब। लेट हो गया ना। ऐसा। अब केक ला भी रखे हैं, सबो के वीडियो बना ली तो सबो के बना। कैसे भांचा? मास्टरी के आशीर्वाद हो। मस्त रहो, मस्त रहो। भोका, भोका। सब काँव कीऊँ, काँव कीऊँ हो रहे हैं इधर। ओखर मतलब का होथे? गर्दा फोटी। दे दे, वो बाय कर दे। सरफुक्कन, ए है सरफुक्कन। अब मोला रखी। बाय। अब बैठा ना रे। खैमो, खैमो होते हुए परसैया। पतरी है, पतरी खाना खाई। अरे तो तू मन हर ले भाई, मार भाई। हमारे बुखरहा भाई भात झोंकाते हुए। Chicken dinner. नून। I mean, नमक डाल रही। मैं जानबूझ के मिर्चा नून हमारा खा है, दूसरे दे दी ना। लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना भाई, और बेल आइकन के बटन को दबाना मत भूलना। लाइक करना। कौन खावन तुमन का? कैसे रुक गया? अच्छा, एक लाओ। कांटा है का वो? ले खा, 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 खा। अरे मोर टेंशन मत ले पगली। मैं मामी सेम खावत हूँ। दाई दादा लात के ले जाओ। ये हमारे चिंटू। अभी गाना गा रहे हैं चिंटू यहाँ पर। पापा मम्मी ने पूछा ही नहीं चाहिए। खाने के बाद कुछ मीठा हो जाए। बाहर म रहे तो सर्दी जैसे लगत हे। त अब बहुत टाइम हो गए हे, अब चिंटू ल जाथों सोवाहूँ संगवारी हो। अब मोला देवा विदा आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।